इंडिया मेरठ में एगो दिल दहलाए वाला घटना भैले, जत एगो पत्नी अपन प्रेमी से मिल के अपन घर वाला के 15 टुकड़ा क के ओकरा ड्राम में रख के सीमेंट में जमा देने रहे। तो चलू यही घटना में कथी भैले बुझे छी। देखियो, मुस्कान एंड सौरभ राजपूत है, एकरा दुनू जना के लव मैरिज बियाह भैल रहे 2016 में। बियाह के बाद, शादी के बाद ई जे सौरभ है ई लंदन चल गए कमाई के लगी, और मुस्कान रहे से ले अपन अपन बेटी जोड़े, एगो बेटियों एकरा से 17 गोटा 18 दिस भैल है ना। तो यहाँ जे फरवरी 24 के उ जे है ना सौरभ आयल रही का इंडिया के लगी 25 फरवरी के ओकर घरवाली के मुस्कान के कथी रही बर्थडे रही, उ सेलिब्रेशन करे के लगी। ये सब पूरा पार्टी फंक्शन करल के, सेलिब्रेशन करल के। होते होते मार्च 4 के दिन ई मुस्कान कथी करल के, जब अकर पति रही सूतल सौरभ, तो साहिल के बोलेल के रात में, और मुस्कान और साहिल मिल के एकरा सौरभ के मार दिल के 15 टुकड़ा क के एकरा बाथरूम में ले जाके जे उ जे डब्बा नहीं रे बड़का अपना के जे प्लास्टिक वाला ड्राम, वही में रख के सीमेंट घोल के घोला बना के सीमेंट रख के जमा दिल के। और ये सब पूरा नीचेन से अपन बेटी के 6 साल के बेटी रहे ओकरा नानी घरे छोड़ के अपन गंजेड़ी प्रेमी जोरे घूमेला चल गया। ये सब मनाली, हिमाचल प्रदेश घूमला के बाद अला के बाद एनिमा बीच में जे एकर फैमिली सब रहे का जे सौरभ के तो कांटेक्ट करे है नहीं भ रहा है, ओकर व्हाट्सएप चला रहा ओकर घरवाली। होते होते दबाव बनल के, दबाव बनेला के बाद ये मुस्कान है अपन माई के कहल के कि हम अपन पति के नाना कह के मार दिलिए ये गंजेड़ी जोरे साहिल जोरे मिल के। ओके बाद ये पूरा केस ओपन भेले और पुलिस एक दुनू जना के पकड़ लेल के इन्वेस्टिगेशन करके जब चीज भ रहा है अभी तक। भाई तो यही घटना के बारे में अहाँ कथी कहला चाहै छी, दुनिया में की भ रहा है हमरा तो कोनो शब्दे नहीं है। वीडियो निक लागल तो लाइक कर देबै और अहाँ के कथी कहला है कमेंट कर देबै। धन्यवाद।